Welcome back ناظرين جي فرحان صاحب. ته ان ۾ توهان کي آئون هڪڙي امپارٽنٽ ڳالهه اها ٻڌائيندو هلان ته هاڻي پنهنجي يوٿ کي سڀ اويئرنيس پراپرلي جيڪو آهي سوشل ميڊيا چينلز جي ٿرو ۽ پنهنجو ڊجيٽل مارڪيٽنگ جي ٿرو ۽ ان جي علاوه جيڪا ٽي وي شوز آهن ان جي ٿرو پرنٽ ميڊيا جي ٿرو اها اويئرنيس پرووائيڊ ڪئي پئي وڃي سڄي يوٿ کي ۽ ڪوشش پيو ڪيو وڃي ڪي اهو سڄي يوٿ کي اهو صحيح طرح پراپر طريقي سان ميسيج ملي سگهي ڪي اهي free of cost trainings provide ڪيون پيون وڃن جنهن مان هو فائدو وٺن ۽ پنهنجي ڪريئر کي اڳيان وڌائين. بلڪل صحيح ثنا مين آپ ڪي طرف آنا چاهونگا پهلي آپ ماشاءالله اينڪر پرسن ڀي رهي هين نيوز ڪاسٽر ابھي ڀي هين ماشاءالله ابھي ڀي هين اس ڪي بعد مين اس سي پهلي آپ ايڪ بڙي اڇي پوئٽ ڀي هين ايسا هي آپ ڪي ويڊيو بڙي وائرل هئي ٿي اڇا وو ويڊيو وائرل ڇوٽا سا آپ وو اسٽوري ضرور بتائين ڪي ڪس طرح آپ ڪي ويڊيو وائرل هئي اس ڪي بعد مين سمجهتا هون آپ ڪا ٽريڪ مطلب روڊ ميپ بھی اپنا آپ نے خود چینج کر دیا ایسا ہی ہے اس کے بارے میں تھوڑا سا بتائیے۔ اچھا مجھے سب سے پہلے تو میں امتیاز آپ کو بتاؤں کہ مجھے لگتا ہے کہ ہم نا کوئی نہیں ہوتے اپنے بارے میں کچھ سوچنے والے کیونکہ آپ کی تقدیر جو ہے نا وہ اوپر والے نے لکھ دی ہے۔ ایسا ہی ہے۔ ہم اور آپ صرف یہ چاہتے ہیں کہ ہمیں یہ بھی کرنا ہے، یہ بھی کرنا ہے، یہ بھی ہو جائے، لیکن ہوگا وہی جو آپ کے لیے اللہ نے لکھ دیا ہے۔ ہم نے آپ نے بھی کی ہوگی، میں نے رپورٹر سے شروعات کی تھی، مجھے پتہ میرے ذہن و گمان میں نہیں تھا کہ رپورٹنگ سے یہ فیلڈ جو ہے وہ پھر نیوز کی طرف جائے گی۔ نیوز بھی وہ بندی جس کی اردو بالکل ہی صاف نہیں تھی، تو پھر اردو بھی سیکھی، تو یہ ایک ٹریک چلتا ہوا آیا۔ مجھے آج تک یاد ہے کہ جب میں شاعری، میرا شاعری سے کوئی ایسا لگاؤ نہیں تھا، آتی تھی، دل تھا میرا، سننا پسند تھا مجھے، تہذیب حافی کو سننا، جان ایلیا صاحب کو سننا، مرزا غالب صاحب کو سننا، فیض احمد صاحب کو سننا بچپن سے بہت زیادہ پسند تھا ان تمام لوگوں کو، لیکن کیا تھا کہ اتنا کوئی خود کروں گی یا ایسا میں نے کبھی سوچا نہیں تھا۔ ہوا یہ کہ بس ایسا ہوتا ہے کہ جب آپ کے، اب میں کیا بولوں، لیکن ایسا ہوتا ہے کہ جب آپ کچھ دل سے بولتے ہیں نا تو وہ دل تک ضرور جاتی ہے۔ تو بس کچھ الفاظ تھے جو مجھے لگتا ہے کہ اگر وہ الفاظ آپ کے درد کی تپش میں جو ہے وہ لپیٹ دیے جائے تو وہ لوگوں کے دل تک ضرور کیا پہنچتی مطلب ہے درد سے میں کیا سمجھوں؟ اب آپ کا شو یوتھ کے بارے میں ہے، ہم دوسرے ٹریک پر نہ نکل جائیں۔ اچھا جی، نہیں تھوڑا سا بتا دیجئے نا، مطلب ایک پوئٹری سے آپ پھر ایک سیریس ٹاپک سے ایز اے اینکر، اس کے بعد آپ پوئٹری میں آ گئی۔ میں سمجھتا ہوں یا تو جس بندے کو بڑے دکھ ملتے ہیں۔ اچھا مجھے لگتا ہے امتیاز کہ ایسا کوئی انسان نہیں ہے جس کو دکھ نہ ملے، ایسا کوئی دل نہیں ہے جو کبھی ٹوٹے نہ۔ ویسے اگر آپ سے پوچھوں دکھ ملے ہیں؟ دیکھیں میں آپ کو یہی کہوں گی کہ ایسا کوئی دل نہیں ہے جو ٹوٹے نہ، اور ایسا اب ڈائریکٹلی بتائیں نا، انڈائریکٹلی نہیں۔ اب کیا دیکھیں، اب بندہ کیا، اب یہ تو پھر ایسی بات ہوگی کہ ایک آپ مردے کو کہہ رہے ہیں کہ اٹھو بتاؤ مر گئے ہو، تو یہ تو مجھے لگتا ہے کہ اب بات ہی ہے۔ چلیں جی میں سمجھ گیا۔ اچھا ابھی آپ اپنی فیلڈ سے کتنا سیٹسفائی ہیں؟ میں تھوڑا سا ابھی بھی ڈس اپوائنٹڈ ہوں۔ یہ بات میں اس لیے نہیں کہہ رہی کہ ہماری خواتین یا میری جتنی بھی بہنیں ہیں یا میرے بھائی ہیں وہ ناراض ہو جائیں، لیکن میں یہ کہوں گی کہ میں اپنی فیلڈ سے زیادہ امتیاز میں ہمارے جو لوگ ہیں ان سے زیادہ ڈس اپوائنٹڈ ہوتی ہوں۔ میں بہت زیادہ، آپ کو پتہ ہے ہم سوشلی لوگوں سے ملتے رہتے ہیں، اگر میں خواتین کی بات کروں یا کسی بھی نوجوان کی بات کروں، افسوس کے ساتھ مقام یہ ہے کہ ہمیں کوئی اور آ کر کہتا ہے کہ تم یہ کر لو، تم یہ کر لو، تمہارے لیے یہ اچھا ہے۔ مجھے صرف آپ یہ بتائیں کہ آخر ہم خود کیوں نہیں سوچ سکتے کہ میرے لیے کیا اچھا ہے، کیا برا ہے؟ جب تک ہم اور آپ اپنے لیے خود نہیں سوچیں گے نا کہ مجھے یہ کرنا چاہیے، زبردستی نہیں، اماں جو ہے وہ ابھی ڈنڈا لے کر آئے گی اس لیے پڑھ لیتی ہوں، ایسا نہیں، ابا کا چپل آئے گا اس لیے نہیں، بلکہ آپ کو اس لیے کرنا ہے کیونکہ آپ کو کچھ بننا ہے، آپ کا کچھ ویژن ہے، آپ کے کچھ خواب ہے۔ اگر آپ خواب دیکھنے کا حوصلہ رکھتے ہیں تو اس کو فلفل کرنے کا حوصلہ بھی رکھیں۔ ہمت ضروری ہے، ناممکن کچھ نہیں ہے، ہر چیز ہوتی ہے۔ اچھا آپ بتائیں اپنی پرسنالٹی سے آپ کتنا متاثر ہیں، کتنا کمیٹڈ ہیں آپ؟ بہت زیادہ۔ میں کہتی ہوں یہ، اب مجھے لوگ کہتے ہیں میں میاں مٹھو ہو رہی ہوں، لوگ کہتے ہیں میں میاں مٹھو ہو رہی ہوں کیونکہ میں اپنی تعریف خود کرتی ہوں، لیکن میں ہمیشہ کہتی ہوں کہ انسان کو نا امتیاز اتنا اپنی لائف میں اپنے کے ساتھ، خود کے ساتھ آپ کو جو ہے وہ انصاف کرنا چاہیے کہ جب آپ شیشے میں اپنے آپ کو دیکھیں نا تو آپ کہیں کہ مجھے اپنے اوپر فخر ہے، یعنی کہ میں نے ایسا کوئی کام نہیں کیا ہے جس سے میں اپنی آنکھوں میں خود شرمندہ ہوں۔ تو میں آج بھی، اور میں یقین مانے میں کوئی غلط کام صرف اس لیے نہیں کرتی کیونکہ میں اپنے آنکھوں، اپنے خود سے نا، اپنے آپ سے میں آنکھیں نہیں ملا پاؤں گی، اور مجھے ایسا لگتا ہے کہ جس دن میں نے اپنے آپ سے آنکھیں ملانا چھوڑ دی نا، اس دن ثنا قادر کا وجود ہی ختم ہو جائے گا۔ تو مجھے لگتا ہے کہ कि इंसान को सबसे पहले अपने आप से आंखें मिलानी चाहिए, क्योंकि देखिए, आप में क्या ऐब है, मुझ में क्या ऐब है, लेकिन सना में क्या ऐब है, इम्तियाज में क्या ऐब है, वो इम्तियाज जानता है कि इम्तियाज में क्या ऐब है, सना में क्या ऐब है, वो सना जानती है। किसी और के बताने से पहले सना को पता है कि ये ऐब है और इनको आपने खुद ही दुरुस्त करना होता है। कोई भी इंसान माँ की पेट से सीख कर नहीं आता, हर इंसान को सीखना पड़ता है। बस जिंदगी में एक ही चीज जरूरी है, वो ये है कि आपने हौसला नहीं हारना। हमारे लोग हौसला हार जाते हैं। बिल्कुल सही है सना, मैं आपकी बात को कंटिन्यू करूंगा। फरहान साहब, आऊं अव्हां ॾांहुं वधणु चाहींदुसि। ही जेको अव्हां स्किल डेवलपमेंट प्रोग्राम जे बाबति ॻाल्हायो आहे, डिटेल्ड, माशाल्लाह ज़बरदस्त तरीक़े सां अव्हीं इन खे एक्सप्लेन बि कयो आहे, नौजवाननि सम्झो बि हूंदो। इन जी डेडलाइन रजिस्ट्रेशन छा आहे? हिन जी डेडलाइन आहे रजिस्ट्रेशन 1 मई 2023। ऐं इन में तव्हांखे सिंपल तव्हांखे नेवटेक ऑनलाइन पोर्टल में वञी रजिस्टर कराइणो आहे। तव्हां कॉन्टेक्ट करे सघो था मूंसां 03313016699 ते। इहो मुंहिंजो ई नंबर आहे, जंहिं ते आउं पंहिंजे यूथ खे, जेके बि हिन प्रोग्राम खे वॉच पिया कनि, उहे मूंखे हिन नंबर ते कॉन्टेक्ट करे सघनि था ऐं आउं यूथ खे पोइ फर्दर गाइड करे सघां थो कि कहिड़े प्रोग्राम में हो साइन अप करे ऐं पोइ कीअं फर्दर नेवटेक जे पोर्टल में पंहिंजे पाण खे रजिस्टर कराए सघनि था। हिकिड़ो तमामु घणो इम्पोर्टेंट मैसेज आहे जेको आउं पंहिंजे यूथ खे ॾियणु चाहियां थो कि महिरबानी करे, महिरबानी करे, महिरबानी करे, टे दफ़ा आउं इहो चवंदसि कि आख़िरी डेट जो वेट न करियो। Never wait for the 1 May। Make sure कि तव्हांखे अॼु अगरि ख़बर पई आहे त अॼु ई अॼु इन नंबर ते डायल करियो, 03313016699 ते, ऐं पंहिंजे पाण खे जल्द सां जल्द रजिस्टर करायो, छो त बाज़ औक़ात इहो हूंदो आहे कि आउं पोइ कराए थो वठां या मूंखे पोइ थोरी देरि खां पोइ आउं कॉल करे वठंदसि या हफ़्ते खां पोइ मिलंदसि, अञा त पहिरीं में तमामु घणो परे आहे। त ईअं वेट न करियो उन डेडलाइन जो, मेक श्योर करियो कि टाइमली पंहिंजे पाण खे रजिस्टर कराए वठो। बिल्कुलु सही। अच्छा, अव्हां खां हिकिड़ो आख़िरी क्वेश्चन अव्हां खां करणु चाहींदुसि। असांजे नौजवाननि जो जेको उत्साह आहे इन ट्रेनिंग ॾांहुं, इन प्रोग्राम ॾांहुं ऐं इन टेक्निक्स ॾांहुं, अव्हीं केतिरो सेटिस्फाई आहियो? छाकाणि त इलाही सारो एक्सपीरियंस आहे अव्हांजो इन ट्रेनिंग्स जे अंदरि ऐं इलाही सारा नौजवाननि सां अव्हांजो तालुक बि हूंदो ऐं इलाही सारा नौजवान अव्हांखे पोटेंशियल बि उन्हनि जी ख़बर हूंदो, त अहिड़ी अपॉर्चुनिटीज़ खे छा हू ग्रैब करणु चाहिनि था ऐं ग्रैब करण खां पोइ छा उनखे कैश कराइण बि चाहिनि था? जी बिल्कुलु, आउं तव्हांखे हिते ॿुधाईंदो रहां त मुंहिंजे एक्सपीरियंस में इहो हिकिड़ो मिक्स्ड रिस्पॉन्स आहे। मिक्स्ड रिस्पॉन्स इन करे आहे जो आउं इहो नथो सम्झां कि जेको आहे पंहिंजो सॼी यूथ ई तमामु घणो अनइंट्रस्टेड आहे पंहिंजे पाण खे वधाइण लाइ। तमामु घणी वॾी यूथ आहे जेको अहिड़े प्रोग्राम सां फ़ाइदो वठणु चाहे थी ऐं तमामु घणो एनर्जाइज्ड आहे, मोटिवेटेड आहे, पंहिंजे पाण खे अपग्रेड करणु चाहे थी। जाम सारा अहिड़ा यूथ मेंबर्स आहिनि जेके असांखे कॉन्टेक्ट कंदा आहिनि कि सर, असांखे पंहिंजे पाण खे अॻियां वधाइणो आहे, सर, असां पंहिंजे पेरनि ते पाण वधणु चाहियूं, पंहिंजे पेरनि ते पाण बीहणु था चाहियूं ऐं पाण ई असां पंहिंजो स्किल्स जी अपग्रेडेशन करणु था चाहियूं, त उहे तमामु घणी मोटिवेट। जॾहिं त कुझु अहिड़ी यूथ आहे जेका अञा बि सुस्ती जो शिकार आहे ऐं उहा पंहिंजे पाण खे अॻियां वधाइण नथी चाहे, पर उनजो तादाद मूंखे लॻे थो त रिलेटिवली घटि आहे, एतिरो घणो न आहे। घणी यूथ अहिड़ी आहे जेका पंहिंजे पाण खे बहरहाल अॻियां वधाइण चाहे थी, जेको हिकिड़ो मूंखे हिकिड़ो पॉजिटिव ट्रेंड नज़र अचे पियो। बिल्कुल सही फरहान साहब। अच्छा सना, मैं आपकी तरफ आना चाहूँगा। प्रोग्राम हमारा मतलब टाइम बिल्कुल कंप्लीट होता है। लास्ट में आपसे एक सवाल भी पूछूंगा कि यंगस्टर्स, ख़ास तौर पे लड़कियां, उनको फील्ड में जाते हुए बड़े मुश्किलात का सामना होता है, मतलब वो अनसिक्योर फील करती हैं और इसी वजह से बहुत सारी ऐसी लड़कियां जो कि बड़ी एक्टिव हैं, बड़ी एक्सपर्ट हैं और वो कुछ कर सकती हैं, अपना नाम कमा सकती हैं, सिर्फ इस वजह से कि इनसिक्योरिटी, इसलिए वो घर पे बैठ जाती हैं। किस तरीके से लड़कियां अपने आप को मोटिवेट कर सकती हैं? आप मुआशरे के बारे में क्या कहेंगी? आप माशा सोशल एक्टिविस्ट हैं, बहुत सारे लोगों के साथ आपकी मीटिंग्स, मीटअप्स और आपके प्रोग्राम में, अवार्ड शो में, मतलब हर जगह ही आपसे मिलते रहते हैं। आपका क्या एक्सपीरियंस है? देखिए, सबसे पहली चीज तो ये है कि if you become a fearless, तो उसके बाद आप जो है वो आपकी जो जिंदगी है वो लिमिटलेस हो जाएगी। तो हमें सबसे पहले तो इस चीज को फोकस करना चाहिए। खवातीन हो चाहे मर्द हो, फेयरलेस होना जरूरी है, बेखौफ होना जरूरी है, चाहे उसमें आपकी लाइफ में कोई भी हो। एक शेर में आपको आपने तारुफ कर दिया है, तो एक ही शेर में आपको बताऊंगी, ये पूरे सवाल का जवाब इसी में आ जाएगा कि मफाहिमत न सिखा जबर नारवा से मुझे, मफाहिमत न सिखा जबर नारवा से मुझे। मैं सर बकफ हूँ, लड़ा दे किसी बला से मुझे। अरे वाह, तो क्या मुझे बात लगता है कि क्या हमें बात जो है वो बेखौफ होना जरूरी है, तभी आप कामयाब हो सकते हैं। बिल्कुल ज़बरदस्त, बहुत ज़बरदस्त। सना, आखिर में जाते जाते नौजवान लड़कियों के लिए ख़ास तौर पे, क्योंकि आप माशाल्लाह यंग एक गर्ल हैं, फीमेल हैं और माशाल्लाह इतने अच्छे तरीके से काम कर रही हैं, आप अपनी तरफ से क्या पैगाम देना चाहेंगी? देखिए, मैं अपनी तमाम बहनों को ये कहना चाहूँगी कि ज़िंदगी में अपने बारे में सोचना सीखें। ज़रूरी नहीं है कि हमारे साथ हमेशा ऐसा ही होता है कि जब आप ज़िंदगी में दूसरों के बारे में जब सोचते हैं, अच्छी बात है, सोचना चाहिए, लेकिन किसी और के बारे में इतना मत सोचो कि खुद पर ध्यान ही ना रहे। ज़रूरी है कि अपने आप से मोहब्बत करो। जब तक अपने आप से मोहब्बत नहीं करोगे, तब तक आप किसी और से मोहब्बत नहीं कर पाओगे। That's great, Sana, great. जी फरहान साहब, आख़िर में अवीं नौजवान लाइ छा पैगाम छॾणु चाहींदो? मुंहिंजो सिर्फ़ हिकिड़ो ई पैगाम आहे पंहिंजे नौजवाननि जा कि हाणे उहो वक़्तु अची वियो आहे जंहिंमें तव्हां पंहिंजो जेको आहे रिसोर्सिस ते या हालात खे या पोइ कंहिं बि अहिड़ी सिचुएशन खे को बहानो नथा ठाहे सघो या को उनखे जेको आहे पंहिंजो हिकिड़ो रीज़न नथा ठाहे सघो। हाणे उहो वक़्तु अची वियो आहे जंहिंमें तव्हां पंहिंजे पाण खे एम्पावर करे सघो था, छो त हाणे ऑनलाइन जो दौरु आहे, हाणे जेको आहे पंहिंजो अॻियां वधण जो दौरु आहे, अपॉर्चुनिटीज़ तमामु घणियूं आहिनि। हाणे सिर्फ़ तव्हांजो इहो आहे, तव्हांखे इहो हिकिड़ो ई मक़सदु रखणु खपे कि तव्हां पंहिंजे पाण सां जेके रिसोर्सिस तव्हांखे मिलियल आहिनि, उन मां तव्हां कीअं पंहिंजे पाण खे अॻियां वधाए सघो था ऐं तव्हां पंहिंजे पाण खे कामयाबु कीअं करे सघो था। ऐं अलाह तव्हां सभिनी खे तमामु घणी कामयाबी ॾे। बसि इहो आहे कि जेका अपॉर्चुनिटी मिले, उनखे ज़रूरु अवेल करियो ऐं उन मां पंहिंजे पाण खे फ़ाइदो ॾेई करे अॻियां वधो। ॾाढो सुठो, ॾाढो सुठो। नाज़रीन, मां सम्झां थो अॼु जो प्रोग्राम अव्हां लाइ तमामु घणो लाभाइतो साबित थियण वारो आहे। सना कादिर, जेका माशाल्लाह हिकिड़ी यंग फीमेल आहे ऐं ॾाढी एक्टिव आहे, ऐं मां सम्झां थो अहिड़ियूं छोकिरियूं पंहिंजे मुल्क जो नालो रोशन करे सघनि थियूं, पंहिंजे ख़ानदान जो नालो रोशन करे सघनि थियूं ऐं इन जहिड़ियूं छोकिरियूं इलाही सारियूं एक्टिविटीज़ करे सघनि थियूं कामयाबीअ सां, त ॿियूं छोकिरियूं बि यकीनन करे सघनि थियूं। ऐं फरहान शाहिद काज़ी साहब, हिकु भेरो ॿीहर आउं ॿुधाईंदो हलां त चीफ विजनरी ऑफिसर आहिनि, फाउंडर आहिनि ऐं यू एक्सेल। उन खां पोइ इन्हनि जा जेके ट्रेनिंग्स जा डेवलपमेंट ट्रेनिंग्स कराईंदा आहिनि, जेके फ्री ऑफ कॉस्ट आहिनि। मां सम्झां थो अव्हां सभिनी नौजवाननि खे इन ट्रेनिंग्स डेवलपमेंट प्रोग्राम खां फ़ाइदो वठणु घुरिजे। इन्हनि अॼु तमामु ज़बरदस्त तरीक़े सां इन शइ खे डिफाइन कयो आहे, एक्सप्लेन कयो आहे। इंशाल्लाह ॿिए भेरे ज़रूरु मौक़ो मिलियो त हिकु भेरो ॿीहर असां फरहान साहब खे वरी ज़हमत ॾींदासीं, इन प्रोग्राम बाबति अव्हां खे अवेयरनेस ॾियनि। मां सम्झां थो अव्हां खे पंहिंजो पाण अंदरि बि ॾिसणु घुरिजे, अवीं छा पिया करियो। ऐं इन असांजे पाकिस्तान में, सिंध में या जिते बि अवीं ॾिसंदव, अॼुकल्ह डिजिटल दौरु आहे ऐं मां सम्झां थो तमामु घणियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि। असांखे रुॻो अवेल करण जी ज़रूरत आहे, पंहिंजो पाण खे मोटिवेट करण जी ज़रूरत आहे। मां सम्झां थो अॼु जे प्रोग्राम खां पोइ थोरो पाण ते सोचींदो ऐं पंहिंजे पाण ते वर्किंग कंदो। इन सां गॾु वरी मिलंदासीं ईंदड़ हफ़्ते ऐं कंहिं ॿियनि दोस्तनि सां गॾु, जेके उहे पंहिंजी मालूमात अव्हां सां शेयर कंदा। तेसिताईं पंहिंजे मेज़बान इम्तियाज़ लगारी खे ॾींदा इजाज़त। अलाह निगहबान।